लक्ष्मी नारायण भगवान की जय। प्यारी साथ संगत, तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे हिन सत्संग में। असांजी मिठड़ी ॿोली सिंधी, उन सिंधी ॿोलीअ में सत्संग ॿुधी रहिया आहियूं। भगवत गीता ते हाणे सत्संग संपूर्ण थियो।
विराम थियो। तंहिंखां पोइ वीचार हले पियो कि हाणे छा ते सत्संग शुरू कयूं। अनेक ऑप्शन हुआ, पर चङे टाइम खां इहो ई हो कि भगवत गीता खां पोइ त भक्तीअ जी ॻाल्हि थियणु खपे। पर वो भी भक्तीअ में भी अनेक शास्त्र आहिनि, शांडल्य, भक्ति सूत्र ऐं ॿिए भी आहिनि, पर सभिनि खां जेको श्रेष्ठ आहे उहा नारद भक्ति सूत्र आहे, जंहिंमें हिक हिक लाइन जा सूत्र फार्मूला आहिनि। हिक लाइन में हिक लाइन बस चई वई अर्थ त भक्ति व्याख्यास्यम, इहो बस थी वियो पूरो हिकु सूत्र आहे। अहिड़ा 84 सूत्र आहिनि नारद भक्ति सूत्र। नारद विरचित, देवर्षि नारद, तव्हांजो सुञातल हूंदो, उनखे केरु न सुञाणे। हर शास्त्र में तो उनजी चर्चा आहे, हर पुराण में मिलंदव तव्हांखे, पर कमु करे हली वेंदो आहे। उन ते न को कंहिं कथा कई आहे नारद ते, न को हुन ई कॾहिं चाहियो आहे। असां देवर्षि नारद जा भक्ति सूत्र खणूं, उन खां पहिरीं उन जे बारे में त ॿुधूं। पहिरीं नारद जे बारे में संक्षेप में, त अॼोको ॾींहुं त केवल देवर्षि नारद जी कथा ॿुधण में हलियो वेंदो। पोइ धीरे धीरे शुरू कंदासीं। अॼु भी छा थी सघे थो, सुभाणे को सत्संग भी देवर्षि नारद जी कथाउनि में हलियो वञे, संक्षेप में वो भी ख़बर कान्हे। त देवर्षि नारद सभिनीनि जो सुञातल आहे, ॼातल आहे। उनखे व्यास गद्दीअ जे आमंत्रित थी करे ऐं हिते उनखे प्रगट कंदी, देवर्षि नारद जी महिमा गाईंदी हीअ व्यास गद्दी सिंधीअ में। देवर्षि नारद भगवान कृष्ण जंहिंजे लाइ चयो आहे देवर्षिनि में नारद मां आहियां, भगवत गीता में। ऐं भगवान कृष्ण ई देवर्षि नारद जी उस्तति भी कई आहे। स्कंद पुराण में भगवान कृष्ण चयो आहे नारदम तम नमास्यम, नमास्यम, मां तव्हांखे नमस्कार थो कयां हे देवर्षि नारद, छो त तव्हांजी हिकु त दिव्य दृष्टि आहे, त उहो ॾिसी वठंदा आहियो जेको आम देवी देवता भी न ॾिसी सघंदो आहे। तव्हांजी दृष्टि दिव्य आहे, तव्हां ब्रह्मा जी गोद में प्रगट थिया आहियो, उहो तव्हांजो पिता आहे। तव्हांखे अहंकार कान्हे, तव्हांखे सभिनी शास्त्रनि जो ज्ञान आहे ऐं तव्हांजो उज्जवल चरित्र आहे। भगवान कृष्ण इहो चयो आहे देवर्षि नारद जी महिमा में, तव्हांजो चरित्र उज्जवल आहे, शील। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे, भगवान कृष्ण चयो आहे कि देवर्षि नारद कॾहिं भी कूड़ न ॻाल्हाईंदो आहे, कूड़ न ॻाल्हाईंदो आहे। हाणे कूड़ माण्हू या त स्वार्थ सां ॻाल्हाईंदो आहे, या फेका फेकी करण लाइ, या लोभ सां, या भय सां, या हिकु कूड़ ॻाल्हाए चुको आहे उनखे ढकण लाइ अनेक कूड़ ॻाल्हाईंदो आहे। देवर्षि नारद इन्हनि सभिनीनि खां बचियल, कूड़ न ॻाल्हाईंदो आहे। इन करे उहो पूजनीय आहे, सभिनीनि जो पूजनीय आहे। देवताउनि जो त आहे, पर कॾहिं असुर वटि बि हलियो वञे नारद, उहो बि उनखे सम्मान ॾींदो हो, चाहे जलंधर हुजे चाहे रावण हुजे। देवर्षि नारद रुगो पहुची वञे तब उनजो सम्मान, छो त सभिनि खे ईअं लॻंदो हो कि ही पक्षपाती कान्हे, ही निष्पक्षाई अलॻि आहे, ही सही सच मुंहं ते चई ॾियण वारो आहे ऐं ख़बरी भी आहे, असांखे जानकारी भी ॾींदो, इन करे हिनजो सम्मान थींदो हो। त हुन देवर्षि नारद जो जनम कीअं थियो,
तव्हां ॿुधो हूंदो जॾहिं ब्रह्मा खे आदेश थियो कि सृष्टिअ जी रचना कर, त सभिनि खां पहिरीं सनकादिक ऋषि आया, 4 मानस पुत्र देवर्षि ब्रह्मा जा। ब्रह्मा उन्हनि खे चयो वरदान घुरो, त उन्हनि इहो ई वरदान घुरियो कि असां सदाईं ॿार हुजूं, असां ॿार रहूं। ब्रह्मा चयो तथास्तु। हाणे ॿार जो रहिया, ब्रह्मा जी इच्छा हुई कि ये शादी कनि, सृष्टि अॻियां वधे, पर पाण ई जो वरदान ॾेई छॾी ॿार ठहिण जो, त ॿारनि खे काम हूंदो कोन्हे, त ब्रह्मा उन्हनि खे वधीक चयो ई कोन्हे। हाणे छा हिननि खे चवां, इच्छा छा आहे, वॾा थींदा ई कोन, त शादी छा कंदा? त उहे सनकादिक ऋषि त फ्री थी विया। काम कोन्हे पर क्रोध आहे सनकादिक ऋषियुनि में, छो त ॿार खे बि हूंदो आहे न, जरा सी ॻाल्हि ते ॿार नुक़सान तोड़ फोड़ ऐं कॾहिं कॾहिं वॾो नुक़सान बि कंदो आहे। ॿार खे मतिलब ई न हूंदो आहे कि मां छा थो नुक़सान कयां। तीअं ई सनकादिक ऋषियुनि जॾहिं सराप ॾिनो जय विजय खे, त सोचनि थोरी इन जो परिणाम छा निकिरंदो, असां केतिरो वॾो था इन्हनि खे शराप ॾिनो नंढी ग़लतीअ जो, उहो ॿाराणी थी नज़र अचे उते, बालपन। त काम न हूंदो आहे सनकादिक ऋषियुनि में, पर क्रोध त नज़र अचे थो। अहंकार त न हूंदो आहे, ॿार में अहंकार न हूंदो आहे। लोभ बि ॿार में हूंदो आहे, पर उहो सुठो लोभ हूंदो आहे, आपत्तिजनक न हूंदो आहे। कंहिंखे मारे फुरे करे पंहिंजो लोभ पूरो करण वारो ॿारनि जो लोभ न हूंदो आहे, नंढी नंढियुनि शयुनि जो। तीअं सनकादिक ऋषियुनि जो लोभ अथव भॻवान जी कथा, हरि कथा, इहो उन्हनि जो लोभ आहे। त उहे त आज़ाद थी विया सनकादिक ऋषि। पोइ देवर्षि नारद खे पैदा कयो ब्रह्मा, पर मन सां, मन सां, माना केवल पिता हुजे माता न हुजे, ईअं नारद जो जनम थियो। ब्रह्मा हुनखे चयईंसि इहो त वरदान कोन ॾींदो मैं कि हमेशह ॿार हुजे, हमेशह जवान हुजे, हमेशह जवान, नारद हमेशह जवान, ऐं हाणे तूं शादी कर। नारद चई इहा कहिड़ी ॻाल्हि थी, मूंखां पुछो त सही, मुंहिंजी इच्छा त पुछो। मुंहिंजी इच्छा त आहे, मां एॾो जे आनंद में आहियां, मां उहो छॾे छो फासां गृहस्थीअ में। असां त फाथल ई आहियूं संसारी, त असांखे पुठियों आनंद ख़बर कान्हे, हू वारो आत्मा जो। त नारद चए थो मूंखे त ऑलरेडी आनंद आहे न, मां भॻवान जी भक्तिअ में लीन थो रहणु चाहियां, मूंखे त हिकिड़ो तानपुरो ॾियो, मां बसि ॻायां वॼायां। त ब्रह्मा सराप ॾिनईंसि कि पोइ त तूं हमेशह ॻाए वॼाए, गंधर्व थी वञ, ऐं उन्हनि जेके ॻाइण वारियूं नृत्य करण वारियूं थींदियूं आहिनि, उन्हनि सां गॾु घुम फिर रहो, मनोरंजन वञी कर। इहो नारद खे सराप मिलियो, जंहिंजे करे नारद गंधर्व थियो, उनजो नालो मोहवर्षण। ॿियो सराप ॾिनईंसि ब्रह्मा नारद खे कि तोखे ग़लती कई, मूं पंहिंजो पुटु पैदा करे, तोखे त शूद्र जो पुटु थियणु खपे, त ॿिए जन्म में तूं शूद्र जो पुटु थींदे। त नारद ॿिए जन्म में जनम वरितो हिकु शूद्र जे घर में। हेॾा सृष्टि वृष्टि थी वई, ॿियो जनम थी वियो नारद जो। हिकु दासी रहंदी हुई जंगल बियाबान, नारद जो पीउ गुज़ारे वियो। उहा दासी संतनि जी सेवा कंदी हुई, त नारद बि नंढो संतनि जी सेवा में लॻो पियो हूंदो हो। पोइ संत भोजन खाई करे वेंदा हुआ, त उहा स्त्री जेका आहे नारद खे चवंदी हुई कि पातलू मेड़, ही महापुरुषनि जो झूठो भोजन आहे,
इहो फिटी न कजां, असां इहो खाईंदा आहियूं, छो त हिन सां असांखे संतनि जा संस्कार ईंदा। त नारद खे इहा ॻाल्हि दिमाग़ में पइजी वई कि संतनि जो झूठ खाइण बि कल्याणकारी थींदो आहे। त नारद उहो भोजन खाईंदो हो, शेवा कंदो हो, जंहिंजे करे उन्हनि में संस्कार अची विया भक्तीअ जा। पोइ उनजी माता गुज़ारे वई, अकेलो पइजी वियो, डजंदो बि हो, नंढड़ो, पर पोइ धीरे धीरे भॻवान जो ध्यानु कंदो हो ऐं उनखे भॻवान हिकिड़ी दर्शन ॾिनो। दर्शन ॾेई करे वरदान ॾिनईंसि भक्तीअ जो कि तोखे मुंहिंजी भक्ति प्राप्त थींदी, जेका ॾाढी दुर्लभ आहे। ॿिए जन्म में तूं मुंहिंजी भक्तीअ जो प्रचार कंदे। नारद वो शरीर छॾियो, प्रलय थी, वरी सृष्टि थी, वरी ब्रह्मा खे कमु मिलियो सृष्टि पैदा कर। हाणे ब्रह्मा 7 ऋषि पैदा कयईं, 7 ऋषि। उन्हनि सां गॾु नारद जो जनम थियो, 7 ऋषियुनि सां गॾु, 7 ऋषियुनि सां, मरीच वग़ैरह हुआ। ऐं देवर्षि नारद खे भक्ति मिली, जन्म जात भक्ति, ऐं ॿिए बि सुविधाऊं मिलियूं, उॾामण जी शक्ति, सभु भगवान जो आदेश ब्रह्मा खे कि हिनखे ही शयूं ॾिनियूं वञनि, किथे बि पहुची सघे, सर्वत्र गति तुम्हारी, किथे बि नारद पहुची सघे। देवलोक में वञण जी बि जंहिंखे परमिशन, वैकुंठ में बि वञण जी जंहिंखे परमिशन, ये सभु हिनखे पिछले जन्म जे कर्मनि जे करे मिलियो। शिवलोक में भी वञी सघे, ब्रह्मलोक में भी ॻाइण जी विद्या हिनखे मिली, वॼाइण जी विद्या, ॿिए बि अनेक विद्याऊं, कलाऊं जंहिंखे चइजनि, ये सभु कलाऊं हिनखे मिलियूं, जंहिंजे करे पोइ हीअ घुमंदो हो। पर नारद खे सभिनि खां वधीक सुठो लॻंदो हो भारत वर्ष। हीअ भारत भूमि, न त पृथ्वी त ॾाढी वॾी आहे ऐं ॿिया बि लोक आहिनि, ऐं भारत वर्ष केवल एतिरो न हो, सॼी पृथ्वी सम्झो भारत वर्ष हुई। उन में बि ही जम्बूदीप जिते असां रहंदा आहियूं, जिते सनातन धर्म जी जोत आहे, इते नारद खे अचणु विशेष सुठो लॻंदो हो। हीअ असांजी भारत भूमि आहे। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश
देश जी महिमा एॾी वॾी आहे जो नारद खे त किथां बि वञण जी आज़ादी हुई, पर हुनखे हीअ भूमि वणंदी हुई छो त हिते मनुष्य ईंदा आहिनि, कर्म भोगण लाइ ईंदा आहिनि, कर्म करण जे लाइ ईंदा आहिनि। हिते उहे प्राणी रहंदा आहिनि जेके भॻवान खां विछड़ी चुका आहिनि, के भॻवान खे वापसि पाइण लाइ योग पिया था कनि, तपस्याऊं पिया था कनि, ऐं के भॻवान खां विमुख थी उनजे विपरीत पिया था हलनि। नारद जो हिकिड़ो ई उद्देश्य कि मां माण्हुनि जे मन में भक्ति पैदा कयां, भॻवान सां जोड़ियां मनुष्यनि खे, इन लाइ ईंदो हो। लॻे ईअं थो कि इंटरफेयर कंदो हो अची करे, हिन छा कयो, हुन छा कयो, उनजो उद्देश्य कुझु ॿियो हो। बिन बुलाए पहुची वेंदो हुई त बिन बुलाए महिमान नारद। त पहिरीं जेका घटना थी उहा इहा थी, ब्रह्मा दक्ष खे पैदा कयो, प्रजापति दक्ष, ब्रह्मा प्रजापिता, दक्ष प्रजापति। ब्रह्मा दक्ष खे आदेश ॾिनो कि तूं संतति कर, जनसंख्या वधाए, कुछ भी कर, शादी कर, जनसंख्या वधाए, इहो मुंहिंजो आदेश अथई। हाणे ब्रह्मा जो आदेश, प्रजापिता जो आदेश छा आहे? शादी कयो, जनसंख्या वधायो, ऐं छा पे थियूं कनि? जनसंख्या घटाइनि पे थियूं, शादी मत करो, कुंवारी बनो, कुंवारी रहो, कुंवारी कन्या, गुरु कन्या। हा भाई, सृष्टि वधाइण में भली दख़ल कनि, पर जंहिंजे नाले ते कनि था उन त आदेश ॾिनो आहे। ब्रह्मा छा आदेश ॾिनो आहे कि सृष्टि वधायो। नाराज़ पियो थी वञे जेको शादी न पियो करे ब्रह्मा, त ही केरु आहिनि, अलॻि ई आहिनि छा इहे, शादी न करो। त दक्ष 100 पुट पैदा कया, 100 जा नाला अलॻि अलॻि न रखी करे हिकु ई नालो ॾिनो वियो, हर्यश्व, हर्यश्व। ब्रह्मा उन्हनि खे चई तव्हांखे शादी करणी अथव, वञो नारायण सरोवर ते, उन किनारे ते वेही पंहिंजो पाण खे तयारु कयो, भॻवान तपस्या कयो ऐं पोइ शादी कयो। उहे जीअं विया नारायण सरोवर, जिते असांजी सिंधु नदी वहंदी आहे ऐं समुंड में पवंदी आहे, अरब सागर, उते किनारे ते उहे कनि पिया तपस्या। नारद खे लॻो कि शुरूआत हितां ई कयां, भक्तीअ जी, भॻवान हिननि जे मन में मां भक्ति विझां। सो देवर्षि नारद आयो, उन्हनि खे चई तपस्या था कयो शादीअ जे लाइ, पागल आहियो छा? जिन शादी कई आहे उन्हनि जो छा हाल थियो आहे? उहे त फासंदा विया। उन्हनि खां भक्ति किथां थी सघे? वरी कर्म जाल शुरू, वरी ॿियो जनम, वरी टियों जनम, पोइ वरी अलाए कॾहिं प्रयास था कनि। उहे वैक्सीन थी लॻाइणी पए उन्हनि खे। आहे न, असां मनुष्य एतिरो फासी चुका आहियूं, भॻवान खां जो दूर थियासीं, एतिरो दूर थी चुका आहियूं जो हाणे दूर दूर ताईं यादि ई कोन्हे भॻवान। पोइ जॾहिं भॻवान पाण सां जोड़णु चाहींदो आहे त छा कंदो आहे? वैक्सीन लॻाईंदो आहे। जीअं ही 2 वैक्सीन लॻनि थियूं न, पहिरीं वैक्सीन लॻे थी त माण्हू हू थो थी वञे, साणो थो थी वञे, कमज़ोर, निर्बल। त पहिरीं वैक्सीन जॾहिं लॻंदी आहे न आध्यात्मिक, त माण्हू चवंदो आहे बल झुटकियो, बंधन भरे, कछु न हो तो पाए। जंहिं ॾींहुं जीवन में हीअ वैक्सीन न, जंहिं ॾींहुं जीवन में तव्हां पंहिंजो पाण खे निर्बल महसूसु कयो, ईअं लॻे कि कुझु मुंहिंजो वस हले ई कान थो, त सम्झिजो परमात्मा पहिरीं वैक्सीन लॻाई अथई। दीनता अची वञे जीवन में, कुझु सम्झ में ई न अचे, ईअं लॻे निराशा, त इहा सुठी, पर वैक्सीन पहिरीं आई आहे। कोविशील्ड, हिकु कोवैक्सीन। पोइ
जॾहिं निर्बलता अचण ते तव्हां प्रार्थना कंदा, भॻवान जी शरण में ईंदा, कहो नानक अब ओट हर गज जीव होए सहाय, ईअं चवंदा त पोइ हिकु ॿी वैक्सीन लॻंदव। उन वैक्सीन लॻण खां पोइ तव्हां चवंदा बल होवा, बंधन छुटे, सभु कुझु हो तो पाए, नानक सभु कुझु तुम्हारे हाथ में, तुम ही होत सहाय। ॿई वैक्सीन लिखियल आहिनि गुरु ग्रंथ में 500 साल पहिरीं। ईअं ई थींदो आहे न। त जॾहिं इहे ॿ वैक्सीन लॻनि तॾहिं माण्हू भक्ति कंदो आहे ऐं भॻवान जी शरण में ईंदो आहे, पोइ उनजो आख़िरी जनम हूंदो आहे। त नारद चए थो तव्हां एॾो भिटकंदा संसार में, उलझंदा, पोइ ईंदा वापसि भॻवान जी शरण में, त फासो ई छो था? नारद अहिड़ो पटी पढ़ाई उन्हनि खे जो उन्हनि चयो हा असां शादी कोन कंदासीं, भॻवान जी भक्ति कयूं। दक्ष खे ॾाढो ॾुख थियो, गुस्सो आयसि, पर चुप करे वेही रहियो। वरी उनजा समय पाए करे ॿिया पुट थिया, उन्हनि जो नालो शबलाश्व रखियो वियो, हिकु ई नालो सभिनी जे लाइ। उहे बि उअं ई तपस्या पिया कनि। त नारद उन्हनि खे बि चई पंहिंजे वॾनि भाउरनि खे यादि कयो, उन्हनि सुठो निर्णय खयो हो, छो था वैक्सीन में फासो? नारद चई छो था फासो, जलेबी न ठही वञेव तव्हांजी, संसार अहिड़ो उलझाए छॾींदव, हिते फासाइण वारा वधीक अथव, अचो अचो हाणे तूं बची में। त उन्हनि खे बि ॻाल्हि सम्झ में आई, उहे बि भॻवान जी शरण में। नारद चई मां इहो ई कमु कंदुमि, मां भक्ति जो प्रचार कंदुमि, माण्हुनि खे भक्तिअ सां जोड़ींदुमि, भॻवान सां जोड़ींदुमि, भक्ति कराए। पर होॾां ब्रह्मा जो पूरो प्रयास कि जनसंख्या वधे, जनसंख्या वधे। प्रजापिता दक्ष खां पुछईंसि, प्रजापति दक्ष खां पुछईंसि छा थियो भाई? त प्रजापतिअ चई नारद सभु हू पियो थो करे, दक्ष नारद खे घुराए करे ॾाढो घटि वधि ॻाल्हायो। ऐं नारद खे चईंसि तूं छाजूं भक्ति जूं फैलाव पियो थो करीं, माण्हू खे जीअण त ॾे पहिरीं। हाणे तव्हांखे दक्ष जी ॻाल्हि बि सही लॻंदव। दक्ष थो चए पहिरीं माण्हू जनम वठे, संसार ॾिसे त सही, संसार भोगे त सही। ही सम्झ समुंड आहे, संसार हिकु भवसागर आहे, त इहो पार त करणु ॾे। इन जे अंदरि वञी करे गोता हणे, जेसि ताईं सुख न भोगींदो त मुक्त किथां थींदो? इहो दक्ष जो तर्क। इन संसार मां गुज़रण ॾे, पोइ पार थिए न। तूं त रोकींदो पाप थो करे, सम्झी थो मां वॾो पुण्य थो कयां, पाप थो करे थो। ब्रह्मा जी सृष्टि उन में हस्तक्षेप थो करे। मां तोखे श्राप थो ॾियां, तूं किथे बि टिकी कोन सघंदे, बीह कोन सघंदे। तूं सिर्फ़ु एतिरी देरि बीह सघंदे जेतिरी देरि गांइ जो खीर ॾुअण में जेतिरो समय लॻंदो आहे, एतिरी देरि तूं किथे बीह सघंदे। उहा हाणे हिसाबु तव्हां लॻायो, न को गांयूं ॾुधियूं अथव, न को ॾिठियूं अथव, असां वटि हुयूं, ऐं को टाइम फिक्स थोरी आहे हुनजो। त इन करे नारद जो अलॻि अलॻि वर्णन आहे कि किथे केतिरी देरि ॾुकियो, किथे केतिरी देरि। नारद चाहे हा त उहो बि श्राप ॾेई सघे पियो, ॿई भाउर ई थिया, पर नारद धैर्य रखियो। नारद जे मन में ईर्ष्या द्वेष कान्हे। नारद खे पंहिंजो पाण खे हाईलाइट करण जो शौक़ु कान्हे, पर हुन एतिरो चयईंसि दक्ष खे कि दक्ष तूं केवल वर्तमान में जीअण वारो माण्हू आहीं, तोखे दूरदृष्टि कान्हे। तूं न भूतकाल जो वीचार कंदो आहीं, न भविष्य जो वीचार कंदो आहीं। थींदा आहिनि ॾाढा माण्हू केवल परिस्थिति ॾिसी करे निर्णय कंदा आहिनि कि हींअर छा हली रहियो आहे। उहे दक्ष जहिड़ा हूंदा आहिनि,
कि अभी ये चल रहा है तो हम ये करेंगे, उनजे पुठियां जीव लगाए छॾींदा आहिनि सॼी ऊर्जा। पोइ वरी जीअं सम्झो कंहिंखे रिजर्वेशन कराइणी आहे, लाइन लॻल हुजे, कोई माण्हू ॾिसे कि नंढी लाइन हीअ आहे, हिन में तो वञी लॻां, उन में जीअं ई लॻो त ॾिठई साम्हूं वारी जल्दी नंढी थी वई त जल्दी सां होॾां वियो, पर जेका लाइन छॾे आयो हो हाणे उहा नंढी थी वई, वरी हेॾां अची वियो। त जेके माण्हू बसि ओॾी महिल जो सोचींदा आहिनि न कि हींअर ही हली रहियो आहे, उहे किथां जा कोन रहंदा आहिनि। नारद खे त भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान सभु हथ ते रखियल आंवरे वांगुरु स्पष्ट नज़र ईंदो आहे। आंवलो पारदर्शी थींदो आहे, आंवले जे अंदर जा ॿिज बि नज़र अची वेंदा आहिनि। त नारद खे सॼी सृष्टि हिते ई नज़र अची वेंदी आहे। त दक्ष खे चयईंसि तूं कोन सम्झंदे मुंहिंजो उद्देश्य। नारद हली वियो। दक्ष चयईं मां हाणे पुट पैदा कंदमि ई कान। पोइ दक्ष धीअरूं थियूं आहिनि दक्ष खे, देवहूति, आहुति, प्रसूति, उन्हनि मां ये वंश वृद्धि थी आहे, पुट मां न, धीअरुनि मां वंश वृद्धि, संसार जी संख्या वधी आहे। तो देवर्षि नारद जूं कथाऊं परिचय त हर पुराण, हर शास्त्र में आहे। उन जूं असां प्रेम सूत्र पढ़ूं, भक्ति सूत्र पढ़ूं, उन खां पहिरीं नारद जे बारे में ॿुधूं त वधीक सुठो आहे। उनखे उन सां न्याय थींदो, असांजे मन में बि आदर थिए नारद लाइ। त नारद जो हिकु ई उद्देश्य भक्ति फैलाइणी आहे। ऐं हिकु वचन बि त ॾिनो हुअईं भक्तिअ खे, भागवत पुराण में भक्ति ॿुधी लॻी पई हुई, ज्ञान ऐं वैराग जवान, पर उहे बि बेहोश। भक्ति रोए थी त नारद चयो हुयसि भक्ति तूं चिंता न कर, मां बि नारद आहियां, भॻवान जो भगत, मां घर घर में तोखे पहुचाईंदुमि। ही कलयुग आहे मूंखे ख़बर आहे, पर कलयुग में बि मां तोखे घर घर में पहुचाईंदुमि। इन करे नारद इहा भॼ डुक कंदो आहे। अलाए घणनि खे उन भगत ठाहियो, भॻवान जी राह ॾेखारी। ध्रुव, उन में ध्रुव भगत बि आहे, उन में प्रहलाद बि आहे। इहा हिकु हिकु कथा आहे। ध्रुव खे उन राह ॾेखारी, प्रहलाद खे राह ॾेखारी, पार्वतीअ खे राह ॾेखारी कि शिव कीअं मिलंदो तोखे। पार्वतीअ जो गुरु ठही वियो ऐं पंहिंजी बुराई बि कराई। वरी पार्वतीअ खे जेॾी महिल सप्तऋषि परीक्षा वठण आया त उन्हनि छा कयो, नारद जी बुराई कयंसि कि चित्रकेतुअ खे अहिड़ी पट्टी पढ़ाई जो राजपाठ छॾे जंगल में हली वियो। जबकि नारद उनखे सच जो सामनो करायो हुयसि। चित्रकेतुअ जो पुटु गुज़ारे वियो हो, रोए पियो ॾाढो। त देवर्षि नारद उन मुअल पुट खे जीअरो करे राजा सां ॻाल्हारायो हुयसि। उन पुट चयो हुयसि कि मां सुञाणे थोड़ी, अलाए घणा दफ़ा त मां तुंहिंजो पीउ थियो आहियां। इहो ॿुधंदे ई राजा चित्रकेतु राजपाठ छॾे हली वियो हो। ऐं हरणाकश्यप जी ॻाल्हि ॿुधाइंसि था, पीउ पुट खे विढ़ाई। दक्ष जो बि था ॿुधाइंसि त उहो तुंहिंजो छा घर वसाईंदा। पर तॾहिं बि पार्वती पंहिंजे हुन ते बीठी रही ऐं कोन छॾियईं। उनखे शिव मिलियो। इन ई नारद वाल्मीकिअ खे भॻवान राम जी महिमा ॿुधाई। वाल्मीकि पहिरीं डाकू हो, हिन जो नालो वाल्मीकि कोन हो। हिन जो कमु हो राहगीरनि खे फुरणु, मारणु। पोइ हिकु ॾींहुं सप्तऋषि उतां लंघनि पिया, डाकूअ उन्हनि खे पकड़ियो। त सतनि ऋषिनि पंहिंजा सभु सामान हुनखे ॾेई करे चयो कि तूं भली असांखां वठि, मार न, पर सिर्फ़ु एतिरो ॿुधाए कि तूं सभु कंहिंजे लाइ थो करीं। हुन जी परिवार जे लाइ। त हुननि चयो सुठी ॻाल्हि आहे, परिवार जो पालन पोषण करणु खपे,
पर हिकु दफ़ो परिवार वारनि खां पुछ कि हिन पाप जे करे जेको तोखे फल मिलंदो, छा उहे भोगण लाइ तयारु थींदा, शेयर होल्डर थींदा हुन में? त हिन चई मां कॾहिं सोचियो ई कान इहो। त चयोसि पुछी अचु। त हू घर वियो पुछण, त घर वारनि चयो असां कोन भागी थींदासीं, भागीदार न थींदासीं तुंहिंजे पापनि में। हू दुखी थी वापसि आयो। संतनि चयो भाई तूं हुननि जे लाइ करीं थो, त असां इहो नथा चऊं ही तूं डाकू पनो छॾे ॾे। असां था चऊं हुननि खे बि त शामिलु थियणु खपे न तुंहिंजे भाग में, जेको बि हिसो मिले। भई जॾहिं बराबरि विराए खणो था त दुख में छॾे ॾींदे तोखे? चई हा छा कयां। हू चवनि था असां चाहियूं बि त तोखे नथा छॾाए सघूं। त संतनि चयो हा इहा ॻाल्हि त आहे, हू चाहिनि बि त तोखे नथा छॾाए सघनि। त पोइ चए थो पोइ मां छा कयां? मां हिननि जे लाइ त कयां पियो सभु, ही मूंखे कमु ई कोन ईंदा। त छा कमु ईंदो? चवंसि था राम, राम जो नालो कमु ईंदई। तूं राम नाम जप, जपींदो रहो, तुंहिंजा पाप नाश थी वेंदई। ऐं वाकई वो उते ई झंगल में राम राम जपण लॻो डाकू। संत हलिया विया, उते राम राम जपींदो रहियो, वेही रहियो। उनजे शरीर ते दीमक लॻी वई। एॾो टाइम गुज़री वियो। दीमक खे संस्कृत में वाल्मीकि चइबो आहे, तॾहिं हिन जो नालो थियो वाल्मीकि। उहे संत जॾहिं आया उन्हनि मिटी हटाई ऐं चवंसि था हाणे तूं पाप मुक्त थिए, पाप मुक्त थिए, हाणे त तूं राम राम ई जप। राम नाम में एॾी ताक़त आहे। पर वो ॿुधाए जॾहिं कोई संत, हिकु भॼन आहे, जॾहिं पूरब जन्म जो कोई भाग थो खुले, नसीब थो खुले, तॾहिं संतन सचन जो थो सत्संग मिले। जॾहिं पूरब जन्म जो कोई भाग थो खुले, नसीब थो खुले, तॾहिं संतन सचन जो थो सत्संग मिले। जॾहिं पूरब जन्म जो कोई भाग थो खुले। जग में मशहूर वाल्मीकि नालो जंहिंजो, राहगीरन सां फुरमार कम हो तंहिंजो। सतर्षि ओचितो हिकु ॾींहुं पहुताची, सतर्षि हिकु ॾींहुं ओचितो पहुता अची। तिन जी सिखिया सां पापनि खां वियो सो बची। तिन जी अहिड़े पापनि जो बि थींदो उद्धार आ। जॾहिं पूरब जन्म जो कोई भाग थो खुले, नसीब थो खुले, तॾहिं संतन सचन जो थो सत्संग मिले। जॾहिं पूरब जन्म जो कोई भाग थो खुले।
अजामिल पापी पुराणो कको संत दर्शन सा मन तहि जो मट जीवयो नीव नारायण सा निर्मल सोलाए भयो अंत में परम पदवी सो पाए भयो अंत में परम पदवी सो पाए भयो संत कृपा साथी दो बेड़ो पार जने पूर्व जन्म जो कोई भाग थो खुले नसीब थो खुले तने संतन सजन जो तो सत्संग मिले जने पूर्व जन्म जो कोई भाग थो खुले मन साईं सची जी वठी ॾिस शरण दिल में ध्याए जिक्र प्रभु जा प्यारा चरण गुरु शरण में तो अज तू है कर बाबा गंगाराम तुझी कथो पक भली पंहिंजे भगतन जो साईं रख पालिया जॾहिं पूर्व जन्म जो कोई भाग थो खुले तॾहिं संतन सजन जो तो सत्संग मिले जॾहिं पूर्व जन्म जो कोई भाग थो खुले नसीब थो खुले नसीब थो खुले जॾहिं पूर्वनि जन्मनि जो भाग थो खुले तॾहिं संतनि जो सत्संग थो मिले ऐं सत्संग सां भक्ति थी मिले भक्तिअ सां भगवान थो मिले त वाल्मीकि एतिरो त थियो सतनि ऋषियुनि जे करे नारद जो कहिड़ो रोल आहे उहो थो ॿुधायां मैं पोइ नारद अलॻि सां वाल्मीकीअ वटि आयो ऐं वाल्मीकि जो हाल ॾिसी करे पुछेसि तो ठीकु आहीं वाल्मीकि चए थो तव्हां संतनि जी कृपा सां मां त पवित्र थी वियुमि पाप मुक्त थी वियुमि मूंखे कहिड़ी ख़बर राम नाम में एॾी ताक़त आहे नारद चएसि थो सिर्फ़ु राम नाम में न राम जी लीला में बि राम जे धाम में बि ऐं रूप में बि ॾाढो कुझु अथई देवर्षि नारद वाल्मीकिअ खे राम कथा ॿुधाई आहे पहिरियों ई ऐं चईंसि इहा लिख उन देवर्षि नारद जी खां प्रेरणा पाए करे वाल्मीकिअ राम कथा लिखी ऐं हिकु डाकुअ मां उहो ऋषि थी वियो महर्षि थी वियो वाल्मीकि नारद अहिड़ा कम कया बसि मथे उथारणु मथे चाढ़णु नारद इहो कमु कयो पर मथे चाढ़णु कंहिंखे चइबो आहे जेको भॻवान जे तरफ़ थो वञे सो मथे थो चढ़े जेको संसार जे तरफ़ थो डुके सो हेठि थो किरे वृक्ष जेको भगवत गीता में उल्टो वृक्ष पाण पढ़ियो ॿुधो आहे उहो उल्टो वृक्ष आहे जड़ूं मथे आहिनि फल फूल पता हेठि आहिनि संसार जी चकाचौंध हेठि आहे
ऐं सहजता सरलता जे द्वारा परमात्मा ताईं पहुचण इहो मथे आहे। त नारद सभिनि खे मथे ऊर्ध्वगमन कराईंदो आहे, परमात्मा सां जोड़ींदो आहे। अहिड़े देवर्षि नारद जे बारे में असां बाक़ी सुभाणे ॿुधंदासीं। कुझु अञा ॿुधी करे ही सत्संग शुरू कंदासीं। ही सत्संग रोज़ थींदो। बोल देवर्षि नारद महाराज की जय।